जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करता हूँ आप मन बने बने कुशल मंगल होहू संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे छट्ठी के दूसरा दिन, ठीक है। तो सब मेहमान मन हाँ हवे अभी संगवारी हो, बहुत झन मेहमान मन हवे, बहुत झन चल दे, मोर मइके के मन चल दे संगवारी हो, अउ बहुत झन मोर ससुराल तरफ के मेहमान मन हवे। अउ अभी रात के 7:30 हो चुके संगवारी हो, मैं ब्लॉग के स्टार्टिंग अभी करत हूँ, तो आप मन मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, रानी दीदी मन हा अउ बहुत झन मेहमान मन जो मन यहाँ आए रहिस हे, तो कई झन अपन आसपास में रिलेशन रहिथे ना, ओकर मन से मस्त बढ़िया मिले उले गे रहिस हे। अउ रानी दीदी मन भी गे रहिस हे, वो आप मन तो जानते हो संगवारी हो, चीनू मोना सीजी ब्लॉग करके, तो ओकर यहाँ बैठे बर गे हे। हमर यहाँ हमर ननद तनु सीजी ब्लॉग अउ योगू सीजी ब्लॉग, ए मन हा, अउ रानी दीदी राजरानी सीजी ब्लॉग, ए मन सब में बैठे बैठे बर गे संगवारी हो। अउ अभी आइस हे तो हमर घर में मस्त बढ़िया खाना पीना चलत हे, तो आप मन मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, तो बुआ मन बैठ गए खाए बर खाना। दे रेशमा बुआ खाथे, दे रानी बुआ सलाद। दाल भात खाओ, हरि के गुण गाओ। रानी बुआ भी बैठ गए खाए बर खाना। सिर्फ खाना है, सब्जी आए के इंतजार है। मत दे, मत दे, मत दे। बड़ा सब्जी हरे, पर मैं नहीं लूँ संगवारी हो, क्यों काबर कि मोला बहुत अच्छा नहीं लगे। और बुआ ले हे, बुआ बड़ा सब्जी अच्छा लगत है। रानी बुआ भी लिस हे, काबर कि तो खाए नहीं हूँ, हम खाओ भी नहीं संगवारी हो, बुआ मन खात हे। संगवारी हो, तो मैं ले हूँ दाल और दाल भात खाहूँ, हो गए, और मस्त से सलाद लूँ, फिर हो गए मेरा नाश्ता, मन खाना मतलब। चलो तो बने रहो ब्लॉग। संगवारी हो, देखो तेल गरम हो चुके हे। आज के भैया बनाही, तब बोले दीदी ह थोड़ा कर this help ओकर। अब बैठ चुके हे वह अपने दे सिंहासन में, मतलब मुठिया बनाहूँ कहिके। मॉर्निंग, ठीक। मॉर्निंग, मॉर्निंग संगवारी हो। तो आज के मुठिया भैया बनाही। एती बर रेडी है। अगर खाना पीना तो हमर ननद रानी जाए बर तैयार हो चुके हैं, बैग वैग निकल गए हैं संगवारी हो। दीदी, रानी दीदी अभी सो के उठत हे संगवारी हो, और रेशमा जाए बर तैयार है, मतलब योगू बैग वैग ह पैकिंग हो चुके हैं, और माँ ह ए दे नेंग ओला साड़ी वाड़ी देवत हे, ठीक है। पुचकुल धर के आवे। मोबाइल कहाँ है वो? हमर ननद रानी जाए बर तैयार हो चुके हैं, बैग वैग निकल गए हैं संगवारी हो। दीदी, रानी दीदी अभी सो के उठत हे संगवारी हो, और रेशमा जाए बर तैयार है, मतलब योगू बैग वैग ह पैकिंग हो चुके हैं, और माँ ह ए दे नेंग ओला साड़ी वाड़ी देवत हे, ठीक है। कल गए छोड़े ल जाए बर संगवारी हो, मल्लू जी जाही। कल बहुत ज्यादा हो गई रहिसे, एकदम कौआ गई रहिसे। ज्यादा टेंशन आ गई रहिस होही, मोर कोती ध्यान नहीं दत कि खोही। हाँ। अच्छा, त बुराई करबे त नहीं करही का बिचारी के? ओला लेगत हे कि के हरे? नहीं यार, नहीं, रहन दे। बाय कर दे, बाय कर दे। बाय कर देना रे। टाटा बोल दे, टाटा। और देख मामा। चल, बाय। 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 वो कुछ उठे नहीं करत हे। दीदी हा हरदी मिर्चा पीसत हे, भैया भाटा वाटा काटत संगवारी हो, मैं सब्जी बनात हूँ एती बर। तो देखथन चलो, सेमी अउ बड़ी अउ एती हे मुनगा। ठीक है संगवारी हो, सब सगा मन बर। इसको खो दिया जा, खो दे संगवारी हो। मस्त बढ़िया सुंदर कले दिखत हे मस्त सब्जी ह, बड़ी, सेमी अउ मुनगा। पिसा गयो। बैगन काटत हे, बैगन, भाटा। भाटा वो। बैगन वो, बैगन। बैगन तो कथे वो भाटा ला। ए पताल हे दे हा। का कर रहे हो संगवारी हो? एक ठन अउ कैमरा आ चुके हैं संगवारी हो। जय जोहार। करिया ब्लाउज तो हवे तो। जय जोहार। अब देखा नीचे। घर पहिने कोई भी साड़ी पहिने। छोटे बहुरिया के चैनल ला देख ले रहो। काली काला पहिने। सगा मन हा बैग वैग ला धर के। अब एकर बाद कहाँ जा दीदी? हमन बंजारन कहूँ भी मत निकल। संगवारी हो, तो अभी जान दादा। 2 बज गे संगवारी हो, एदे जात हे दीदी मन निकल गे हवे बैग वैग ला पकड़ के। इतना टाइम सुबेरे टाइम में योगू सीजी ब्लॉग मतलब योगू ननद हरे, वो ह गिस हे, अभी जात हे दे। जल्दी जल्दी पाँव पकड़। प्रणाम किया जाए खास। प्रणाम किया जाए। हे दे, साड़ी वाड़ी दत हे। मैं भी प्रणाम कर। एक बार बैग ला पैकिंग कर दो ना, मेरे कदे में डालन दे। अभी 3:45 बज गई। नहीं, नहीं, आप विदा कर दो। नहीं, नहीं, हम सब ना जोड़ के कदे में डालन दे। हम आ जाइए। ये देख लिया, ये दिया माथे आ। रानी पूरा घलोक लग गिस। अरे, सही में। चला रहा सही में। एल धरा। हम मुनगा छुछे चल गए। ए, मुनगा छुछे। ले, ले, ले। मीत मया किसे दन? ए, ले, ए बाबू। हाँ बेटी। चल। चल, चला। बैग वैग पैक हो गए हे। एती हमन खाना। वाह, खुश रहो, मस्त रहो। खाना खा बैठे हो। अभी जस्ट खाना खा बैठे हो। मधुरा। तो संगवारी हो, योगू चल दे, मतलब यानी कि रेशमा, हमन रेशमा बोलथन, वो चले गे संगवारी सुबेरे कन के। अभी जाथे रानी दीदी हा, सुबह कन के जवइया रहिस हे संगवारी हो, जो सुबह कन तो नहीं गिस, लेकिन दोपहर हो गे, दोपहर में जाथे, अब जाबो जैसे करके, ठीक है। मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। अब इसने घूमे पर मैं सब झन ले छोटे हरव। बाय। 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 मम्मी कहाँ हो? ले, भाई, वही में ले पापा रहा था वो। ले तो जाहूँ, पापा रिश्ते के। आओ, आओ। हाँ। चलो, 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 चलो। एक्स्ट्रा हो जाथे, एक्स्ट्रा। तो मस्त बढ़िया सब ओदे जात हे, एती बर ब्लॉगिंग चला सब्बो झन के, ठीक है। तो नोनी छोड़े ला जात हे संगवारी हो। गोला रे गोला। अपन बहिनी मन जात हे, बाय कर दे मम्मी ला। बाय मम्मी, बाय कर दे। धर दीदी, डालत। वो बाटा ला काबर धरे हे? जरूरी सामान है। ए, ग्रामीण क्षेत्र वाला है, पानी नहीं पिए है, काकरो घर के। धर के लेके बने गिर जाही, फिर ये कर दे। ये दे, चल, अब भोसड़ी बन गई। का बन गए? ये ले, ये खा जा। बाय। बाय, बाय। ये हाथ बाय। तो संगवारी हो, रेशमा सुबेरे कन के 8 बजे के चले गए रहिसे सुबह संगवारी हो, और रानी दीदी ह 2 बजे जैसे निकलिस हवे। ओकर बाद अब नानी मन के जाए के पारी आगे संगवारी हो, घर पूरा सुन्ना पड़ जही, एकदम अच्छा नहीं लगही। तो सब झन पैकिंग वैकिंग चलत हे, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। हे डगेश्वराय, ऐसे कर लो, का कर लो? हेलो। चल भाई। पी दे बेटा। पानी। ले ना। नहीं पियो का, बस पी, बस। ये बैठन वो, तुमन बैठन वो। बेकार है। ये नहीं पियो। बाबू। मोटर गाड़ी पर पैसा नहीं, साथ पर पैसा नहीं। आओ आबे, आओ आबे। हमन तो आबो तो हो आबे। चल बउआ, उतार देते हैं, चल। अब हम लइका हो गए। बाबा निकली है। जाओ, बैठाओ आराम से। आओ आबे। ले नानी, खा पर। संगवारी हो, देखो, ऑटो वाटो मन मस्त बढ़िया आ गए और नानी यहाँ बैठत हे, मौसी बैठ चुके हवे। और ओती बर मौसा भी खड़े संगवारी हो, ये दे बाऊ बैग वैग ला जोरत हे, ठीक है। पोखा तहूँ बैठना तहा ना, ते बहुत तहूँ बैठ जा। टाटा, टाटा वो, टाटा। हाँ, नहीं, नहीं आवन। चलो, बाय। बाय। बाय, बाय। तो चले गे संगवारी हो नानी मन ह। तो संगवारी हो, सब झन मस्त बढ़िया अपन अपन घर दुआर चल दिस, अउ हमर घर ला सुन्ना कर दिस संगवारी हो। तो मोर ये वाला ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में नया दिन और दिनचर्या के साथ संगवारी हो। तो जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।